नमस्कार प्यारे भक्तों, अगर आज तक आपकी किस्मत ने आपको हर मोड़ पर धोखा दिया है, तो अगर आज मेहनत के बाद आपकी जेब हमेशा खाली रहती है, तो आज वह घड़ी आ गई है जब ब्रह्मांड की सबसे अद्भुत शक्ति खुद तुम्हें धन देने के लिए तैयार बैठी है। यह कोई सपना नहीं है, यह शिव का गुप्त धन मंत्र है, जिसे सुनते ही पैसा, समृद्धि और भाग्य खुद चलकर तुम्हारे द्वार आ जाएंगे। अगर मंत्र के बाद भी तेरे जीवन में चमत्कार ना हुआ, तो इस वीडियो को झूठा मान लेना और हाँ, मेरा नाम भी बदल देना। पर एक बार बस इससे पूरे मन से, पूरी श्रद्धा से, पूरी विश्वास के साथ शिव का ध्यान करके इस मंत्र को सुन लेना, क्योंकि जो सुन लेता है वह फिर भी गरीब नहीं रहता, उसकी गरीबी हमेशा के लिए दूर हो जाती है। तो बिना देर किए हुए आँख बंद करके गहरी सांस लेकर तैयार हो जाइए, क्योंकि अब शुरू होगा वह शिव चमत्कारिक मंत्र, जिसे सुनते ही आपकी ज़िंदगी बदल जाएगी, आपकी ज़िंदगी की दिशा हमेशा के लिए बदल जाएगी, आप कर्ज मुक्त हो जाएंगे, साथ ही आपको लक्ष्मी की प्राप्ति होगी। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस चमत्कारिक शिव धन प्राप्ति मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय।
श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं ऐं धन्दाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं